गुरुदेव जी लिखे हे, वीर नारायण अउ शिवाजी प्रतापी बनो जी। वीर नारायण अउ शिवाजी कस प्रतापी बनो जी। भगत सिंह, आजाद, शेखर जस गांधी बनो जी। लाली केसर लागे मोला जइसे सांझ के बेरा। लाली केसर लागे मोला जइसे सांझ के बेरा, सादा जइसे निर्मल पानी, हरियर जग के डेरा। सुख के चरखा चले सबो दिन, सुख के चरखा चले सबो दिन, अइसन ज्ञानी बनो जी। भगत सिंह, आजाद, शेखर जस गांधी बनो जी। भगत सिंह, आजाद, शेखर जस गांधी बनो जी। गुरुदेव आगे लिखथे, झूठ तियागव जीव तन, झूठ तियागव जीव तन जइसे सच के गठरी बांधव, छोड़ देवव छल कपट ला, संगी पाके सुराजी नाचव, विपत के अंधियारी खेदइया साथी बनो जी, विपत के अंधियारी खेदइया साथी बनो जी। भगत सिंह, आजाद, शेखर जस गांधी बनो जी। भगत सिंह, आजाद, शेखर जस गांधी बनो जी। देश के सेती मया सिरजगे, देश के सेती मया सिरजगे, जइसे ओन्हा बाना, मर मिट जाव ये वतन बर, उठा लेवव तुम बाना। मर मिट जाव ये वतन बर, उठा लेवव तुमन बाना। तन के दिया मन के तेल, धन के बाती बनो जी। तन के दिया मन के तेल अउ धन के बाती बनो जी। भगत सिंह, आजाद, शेखर जस गांधी बनो जी। भगत सिंह, आजाद, शेखर जस गांधी बनो जी। अइसन सुघर समाज ला संदेश देवत गुरुदेव के रचना ला सादर समर्पित। एक बार पुनः परम श्रद्धेय गुरुदेव जी ला सादर नमन करत जोहार। छत्तीसगढ़ माता दी। हमन बहुत ही दुखद बेला में उपस्थित होए हन। हमर छत्तीसगढ़ के बहुत ही दुलारा अउ हम सबके प्यारा कवि गीतकार भैया गिरवर दास मानिकपुरी जी, जे हम सबके बहुत आदरणीय रहिस हे, हमर सबके मार्गदर्शक रहिस हे, वो अब हमर बीच में नहीं हे। पूरा छत्तीसगढ़ में जितना साहित्य समिति हे, सब साहित्य समिति में ओकर कहीं न कहीं उपस्थिति रहय। राजभाषा आयोग के मैं हा बालोद जिला समन्वयक के रूप में जब नियुक्त करे गए, तो मोला भैया जी के प्रेम मिलिस, आशीर्वाद मिलिस अउ हमेशा ओकर मार्गदर्शन भी मिलत रहिस हे। फेसबुक के माध्यम से भैया जी हा लगातार अपन कविता डाले, रोज लिखे। सन 2023 में तो मैं राजभाषा आयोग के तरफ से भैया जी के पुस्तक ला प्रकाशित करे के एक प्रपोजल रखेंव, भैया एला संकलित कर अउ एला हम राजभाषा आयोग के तरफ से छापबो। तो भैया जी किहिस कि ये कइसे संकलित करथे, मोला तो मोबाइल में से लिख लिख के दे देहू। तो मैं हा कहेंव कि एला मैं निकालहूँ, ओकर कॉपी करके मोर एक जेकर करा मैं हा हमेशा मोर जो लिखथों तेन ला टाइप कराथों, तेकर पास ओला सेंड कर देंव, तो वो एक बुक के रूप में ओकर कॉपी निकाल के मोर राष्ट्रीय कवि संगम के कार्यक्रम में जब आइस तो मैं भैया ला स्वागत करवा के ओला देंव। गिरवर गोठ नाम के ओकर एक बुक निकलिस, जेला हमन 28 नवंबर के मुख्यमंत्री के हाथ से ओला विमोचित कराए हन। हमर गिरवर भैया जी हा एकमात्र अइसे साहित्यकार हे, जेहा छत्तीसगढ़ के सबो मुख्यमंत्री के हाथों सम्मानित हो चुके हे। अजीत जोगी रहिस, ओकरो हाथ से सम्मानित होइस। रमन सिंह के अंतिम कार्यकाल में भी ओकर हाथ से सम्मानित होइस। भूपेश बघेल के भी हाथ से ओकर घर में सम्मानित होइस। अउ अंत में भी पुस्तक विमोचन के पहिली 28 नवंबर के भी ओकर सम्मान करे, जेकर आप सब मन शायद देखे हो ओकर सम्मान के फोटो ला। तो ये हमर बीच के एक बहुत बड़े अपूरणीय क्षति हे गिरवर भैया जी के जाना। मोला एक चीज याद हे, पिछले साल जब ओकर सम्मान होइस, दिसंबर महीना में सम्मान होइस भूपेश बघेल जी के ये में, घर में, तो ओकर पहिली हमर संस्कृति विभाग के कार्यक्रम में बहुत बड़े फंक्शन रहिस, बहुत बड़े साहित्यकार मन आए रहिस, सब छत्तीसगढ़ स्तर के साहित्यकार मन आए रहिस। तो भैया जी अपन पूरा परिवार सहित गए रहिस हे। तो हमन उहाँ ले कार्यक्रम निपटा के आएन, तो अंत में ये होइस कि बघेल जी ह नहीं आ सकत हे, ओकर घरे में जाबो, वहीं से ओकर सम्मान ग्रहण करबो। तो भैया जी सम्मान जब ग्रहण करके वहाँ से आइस, तो बिहान दिन मोला, माने ओकर जो फोटो, ओकर ये के माध्यम से मोला, माने अंतरिम खुशी होइस कि भैया जी ला विशिष्ट सम्मान मिले रहिस हे। अउ आज हमर बीच में पिछले साल के घटना एक मोला याद आथे कि 1 तारीख के वो गिर गे, गिरिस तो छोला गे, तो मोला कथे, बिहनिया फोन लगाथे, "अशोक भाई, मोर तो हैप्पी बर्थडे हो गे, नव वर्ष हो गे," कथे, "आज बिहनिया बिहनिया गिर गेंव," कथे। अउ आज के ऐसे दुखद स्थिति रहिस हे कि भी 1 तारीख के आए के पहिली हमर भैया जी के जाए के हम खबर सुनेन, पूरा छत्तीसगढ़ सन्न रहि गे। हमर बड़े कलाकार, फिल्म के कलाकार, बड़े स्क्रिप्ट राइटर, बड़े गीतकार, जेकर साथ में हे 1991 से लगातार मंच मन में रहेंव। 1997 के एक वाकया मोला याद आथे, जब आजादी के स्वर्ण जयंती समारोह पूरा देश भर मनाए जात रहिस हे, तो भैया के गीत बहुत चर्चित रहिस हे, जेमे वो ह वर्तमान व्यवस्था ला बहुत अच्छा ढंग से कटाक्ष करे, जेमे वो कहे, बहुत दहाड़ के कहे, बहुत ओकर प्यारा आवाज रहिस हे, "मोर देश ल मिले सुराज के बछर 50 हो गे ना, सपना कुरी कुरी छरिया गे, जिनगी कांच हो गे ना।" भैया गिरवर दास मानिकपुरी जी के ये जो गीत ये हे, बहुत चर्चित गीत हे। ये गीत ह पूरा जनमानस मन ला छेद दिस, जेमे वर्तमान व्यवस्था, जेमे आजादी के 50 साल के बाद भी हमर जनमानस ला का मिलिस, आम जनता ला का मिलिस, किसान ला का मिलिस, बनिहार ला का मिलिस, कोन ला हमर स्वतंत्रता के फायदा मिलिस, एला बहुत ही प्यारा शब्द में छत्तीसगढ़ी के बहुत ही गुरतुर भाखा में ओह बोले के कोशिश करिस, बताइस। 75वां अभी हमन मनाएन, तब हमर मन के कई ठन कार्यक्रम होइस, हमन हा गिरवर भैया ला आमंत्रित करन, तो कई झन मन पूछे, "भैया, वो वाला कविता ला एक ठन सुना देना, हमर देश ल मिले सुराज बछर 50 हो गे ना, जिनगी कुरी कुरी छरिया गे, जिनगी कांच हो गे ना।" ये कविता सुना, अउ बिल्कुल वो सुनाए। ओकर कई ठन गीत मन ह, शब्द ह, छत्तीसगढ़ी के शब्द, ऐसे ऐसे शब्द के इस्तेमाल करे, जेला आदमी सोचे ल पड़थे, आज के समय में बोली भाखा में नहीं हे। ऐसे ऐसे शब्द हमर भैया जी के रहिस हे। मोर बहुत प्यारा रहिस हे, महू बहुत मया करे। कई मंच में हमन ह लगातार, अनगिनत मंच में हम लगातार रहे कर, 1991 से लेके लगातार हम मंच में रहे। बहुत प्रिय लगिस। अउ वो कई बार बलाए, "भैया, इही डहन आहस त आ जा न गा, दुरुग आहस त कनी आ जा।" मोर बेटी के शादी कार्ड बांटे बर मैं इही साइड से गेंव, पंचशील नगर से, तो मोर फोन लगिस। मैं कथों, "पंचशील नगर में हंव।" "इहीच कर तो मोर घर हे भैया, आ जा न गा।" लेकिन मैं नहीं आ सकेंव। आज ऐसे दुखद बेला हे कि ओकर दसगात्र के कार्यक्रम में मैं आए हंव। ये मोर लिए बहुत पीड़ादायक हे। भैया जी ल मैं सत सत नमन करत हूँ, वंदन करत हूँ, प्रणाम करत हूँ, अउ ओकर आत्मा ला मुक्ति दे, मैं यही चाहत हूँ। भैया जी ला सत सत नमन हे। ओम शांति, शांति, शांति। बहुत धन्यवाद। अभी तो बोले के लायक मोर ले अभी शब्द नहीं हे, लेकिन जतका कलाकार अभी देखे हो आप, सबसे मोला मिला हे, वो हरे हमर कका गिरवर दास मानिकपुरी जी, जेकर सानिध्य में पूरा छत्तीसगढ़ घूमे हंव, जेकर ले सीख के अभी मैं लखनऊ गे रहे हंव कार्यक्रम में, वहां भी कवि सम्मेलन करके आए हंव। अभी 11 तारीख के हमर गंगा सागर में कार्यक्रम रहिस हे, ओला कैंसिल करे हंव अभी। और आज के डेट में आज मोर दू जगह सम्मान होना रहिस हे, ओमन ला भी पूरा कैंसिल करे हंव। काबर एक कका ह अउ मोला छत्तीसगढ़ के कलाकार मन ह, जेन मन अभी जाने हे हमन ला अउ पहचाने हे, तेन मन ह दू ठन गाड़ा के चक्का कहात रहिस हे, अउ कोनो फोन करथे मोला, त एक ठन चक्का निकल गे बोलथे। तो जतिक कलाकार मन ह आए हो, अपन मया दुलार दे हो, हमर कका ला श्रद्धांजलि अर्पित करे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद देत हौं। अउ मोर एके खबर में पूरा कलाकार मन ह दौड़े आए हो, एकर लिए बहुत धन्यवाद देत हौं। एक छोटे से मोर प्रयास रहिस हे, काबर अगर इस टाइप के अगर कार्यक्रम नहीं होतिस तो थोड़ा से सूनापन लगतिस। और मोर कका जो इतना 4000 प्लस गीत जो रिकॉर्ड हे, 4000 प्लस गीत लिखे हवे और लगभग 15-17 ठो फिल्म लिखे हवे और भी गड़वा बाजा संग बर बिहाव फिल्म के शूटिंग होइस हे, ओमे पूर्ण रूप से ओकर सहभागिता हे, पूरा लिखे भी हे, रोल भी करे हे। और हमर मन के जो, जब हमन सफर में निकलन तो ओमे वार्तालाप होत रहिस हे, वो भी चीज वो फिल्म में आए हवे। चूंकि मैं एक फोटोग्राफर हरौं, तो मोर फोटोग्राफी के बात ला ये फिल्म में दर्शाए गए हवे। तो वो भी मिलही। छइहां भुइयां 3 फिल्म अभी रिकॉर्डिंग चालू हो गए, शूटिंग चालू हो गए, ओमे भी कका के गीत हवे। और दंगल the Biranpur, वो भी कका के फिल्म हे। बहुत सारा ऐसे फिल्म हे, कका भले चले गए, लेकिन मोर पहचान अतेक दिलाए हे कका ह, जेकर सीमा नहीं हे। जतेक कलाकार मन आए, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद देत हौं, जय जोहार करत हौं, अउ कका ला सादर भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करत हौं।